आइए साथियों, पंडित दादा लख्मीचंद ने आज से कई वर्षों पहले ही जो आज के समय को लेकर बताया था, वो एक एक बातें आज के समाज में बिल्कुल सही साबित हो रही हैं। आइए सुनते हैं दादा लख्मीचंद जी ने कैसे और क्या भविष्य की कल्पना की थी और क्या बताया, सुनते हैं किस तरह से। हाँ, ओ भाई नया रंग और नई रोशनी, और यो नया जमाना आवेगा। और जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। ना टोहे ते पावेगा। नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा, ना टोहे ते पावेगा। भाई मात पिता और बुआ बहन का आदर मान रह कोन्या, मदरा नशा मांस का खाणा, शुद्ध जलपान रह कोन्या। वेद शास्त्र रामायण गीता का यो ज्ञान रह कोन्या। गौ गोमती गायत्री का कोई नाम निशान रह कोन्या। भाई गौ गोमती गायत्री का कोई नाम निशान रह कोन्या। ब्राह्मण विद्वान रह कोन्या। ब्राह्मण विद्वान रह कोन्या। लोगो कौन यो ज्ञान सिखावेगा? जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा, ना टोहे ते पावेगा। भाई वर्ण बहेंगे चारों छत्री, शूद्र विप्र बाणिये, चारों वर्ण बराबर रहेंगे, धन की गैल जाणिये। धर्म करणिया मरे कलू में, जीवे जहर खाणिये, ऊतां के ऊत कहावेंगे, उस गंगा बीच नहाणिये। ऊतां के ऊत कहावेंगे, उस गंगा बीच नहाणिये। उस गंगा की परवाह में, उस गंगा की परवाह में, भाई कौन गोते लावेगा? जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा, ना टोहे ते पावेगा। समझ।